लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम भूपेश बघेल केंद्रीय इस्पात मंत्री ल लिखे चिट्ठी, लौह अयस्क के मूल्य म करे वृद्धि ल वापस लेहे अउ उचित दीर्घकालिक रियायती दर निर्धारण बर करे हे अनुरोध। मूल्य वृद्धि ले लौह खनिज आधारित उद्योग मन ल होवत कठिनाई के दीस जानकारी। नई दिल्ली म कांग्रेस अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी अउ माननीय राहुल गांधी ले प्रदेश अध्यक्ष, मंत्रिमंडल के सदस्य, विधायक अउ निकाय चुनाव म नवनिर्वाचित महापौर, सभापति संग पार्षद गण के साथ मुलाकात करिस अउ सरकार के एक वर्ष के रिपोर्ट कार्ड ल उंखर समक्ष रखिस। आबकारी विभाग म करोड़ों घोटाला के मास्टरमाइंड रिटायर आयुक्त समुद्र सिंह होइस फरार। ईओडब्ल्यू समुद्र सिंह के पता बतइया ल 10,000 इनाम के करिस घोषणा। रिटायर होए के बाद भी 9 बछर तक संविदा म नियुक्त होके चलावत रहिस विभाग। भूपेश सरकार के बड़का फैसला, मीसाबंदी मन के पेंशन करिस बंद, मीसा कानून 2008 ल खत्म करत अधिसूचना करिस जारी। आपातकाल म जयप्रकाश नारायण के आंदोलन के दौरान जेल म बंद रहइया मन ल तत्कालीन रमन सरकार 2008 म करे रहिस पेंशन देहे के शुरुआत। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ऊपर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह फेर साधे हे निशाना। सीएम भूपेश बघेल प्रधानमंत्री मोदी अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के भाषा ला हिटलर भाषा के दिए हे संज्ञा। सीएम कहिस, ये हिटलर के भाषा ए, ये बात मोटा भाई भी बोलत हे अउ छोटा भाई भी, दुनों बोलत हे एक ही भाषा। मुंगेली कंट्रोल रूम म पदस्थ आरक्षक कांग्रेस पार्षद ऊपर सत्ता के धौंस देत गाली गलौज अउ जान ले मारे के धमकी देहे के लगाइस आरोप। ओकर कहना हे, नेताजी सीसीटीवी फुटेज देखाए के करत रहिस जिद। कोरबा पुलिस ऑनलाइन ठगी करइया दू शातिर बदमाश मन ला पकड़े म पाए हे सफलता। खुद ला बैंक अधिकारी बता के क्रेडिट कार्ड ले पैसा उड़ाए के करत रहिन काम। आरोपी मन ला दिल्ली ले करे गे हे गिरफ्तार। प्राइवेट अस्पताल के डॉक्टर मन अब सरकारी अस्पताल म अवइया मरीज मन के करही मुफ्त म इलाज। स्वास्थ्य विभाग कति ले डॉक्टर मन बर रोस्टर करे गइस जारी। मानव अधिकार के उल्लंघन मामला म दायर याचिका म सुनवाई करत हुए हाई कोर्ट दिहिस शासन ल निर्देश। थाना म सीसीटीवी कैमरा के क्षमता बढ़ाए बर आदेश करे गे हे जारी। बेमेतरा जिला के घोटवानी संकुल केंद्र के तेंदूभाठा प्राथमिक शाला के लइका मन ह जाबो कार्यक्रम के अंतर्गत लोकतंत्र के महापर्व म मतदाता मन के सहभागिता अउ जागरूकता बर मतदान के महत्व अउ प्रक्रिया के जानकारी दे के उद्देश्य ले गांव के बीच चौराहा म नुक्कड़ नाटक अउ रैली के आयोजन करिस, ताकि सबो मतदाता निडर होके अउ बिना लालच के अपन बहुमूल्य मताधिकार के उपयोग कर सकय अउ एको झन भी मतदान ले वंचित मत होय। कार्यक्रम महिला मतदाता अउ नव मतदाता मन बर ज्यादा जोर दे गइस, ताकि मतदान पूरा 100 प्रतिशत हो सकय। खरसिया ब्लॉक के ग्राम किरितमाल म ग्रामीण मन करिस चुनाव बहिष्कार के ऐलान। किरितमाल गांव म लइका ले भरे स्कूल वैन दलदल सड़क म अनियंत्रित होके फंसिस। ग्रामीण मन मचाइन बवाल, आक्रोशित ग्रामीण मन दीस चुनाव बहिष्कार के चेतावनी। भाटापारा आईआर यादव हाई स्कूल म बालक पालक सम्मेलन अउ स्टूडेंट पुलिस कैडेट के आयोजन होइस। अतिथि के रूप म राजेश जोशी, एसडीओपी बलौदाबाजार, भाटापारा शहर थाना प्रभारी महेश ध्रुव, प्रिंसिपल डीके शर्मा अउ एसपीसी प्रभारी सरिता शर्मा होइस शामिल। पुलिस अउ छात्र मन के बीच अच्छा सामंजस्य स्थापित करे बर एसपीजी के गठन करे गिस। एसपीजी के माध्यम ले युवा मन ला जोड़ के नशा, अपराध के रोकथाम कर अंकुश लगाए के काम करे जाही। छात्रों के बीच में पुलिस के एक सेतु का काम करते हैं। ये एक देश के जिम्मेदार नागरिक बनने के लिए जो कि कानून का, संविधान का सम्मान करते हों और उनमें लीडरशिप की क्वालिटी हो। और हमारा मुख्य उद्देश्य तो वही है कि अपराध मुक्त समाज हो। समाज में स्टूडेंट पुलिस कैडेट की आवश्यकता महसूस हुई है, क्योंकि युवा वर्ग ही देश का भविष्य है। तो ये हमारे आठवीं और नौवीं क्लास के बच्चों के बीच में हम लोग 44-44 के कुछ बच्चों का एक ग्रुप तैयार कर रहे हैं, जो एक सेतु का काम करेंगे और समाज में पुलिसिंग के बीच के सेतु के रूप में काम करते हुए ये लोग नशा के खिलाफ, यातायात के क्षेत्र में, प्राकृतिक आपदा के क्षेत्र में और पॉक्सो जो भी है, बालकों के लैंगिक शोषण और भी बहुत सारे कानूनी जो अपराध होते हैं, उनमें ये लोग हमारे बीच में सेतु का काम करेंगे। एसपीसी का जो ड्रेस है, उसको पहन के हमको अंदर से ना पुलिस वाला फीलिंग आता है। असल में एसपीसी कार्यक्रम जो है, सेंट्रल गवर्नमेंट की एक स्कीम है, जिसके तहत बच्चों को पुलिसिंग के बीच कार्य करने का अनुभव, उनके साथ सहयोग करने के लिए उनको ट्रेंड किया जा रहा है। और आज ये जो कार्यक्रम हुआ है, इसकी एक गतिविधि है पालक बालक एसपीसी के, उनके साथ आपका सम्मेलन कराना था, ताकि उनके पालकों को हम ये बता सकें कि भाई, आपके जो बच्चे एसपीसी में जो भाग लिए हैं, सम्मिलित हो रहे हैं इसमें, वे बच्चे जो है आपके समाज के बहुत से कार्यों में सहयोग करेंगे पुलिस का। जगदलपुर के सोनार दुकान म ग्राहक बन के पहुंचे एक महिला जेवर ल कर दिहिस पार। दुकानदार ल नइ लगिस हवा, सीसीटीवी ले चलिस पता। 18 नंग बाली अउ चैन ल महिला करे रहिस चोरी। पुलिस म शिकायत के बाद मामला म शुरू होइस कार्रवाई। प्रदेश के जम्मो शैक्षणिक संस्था म अब हर सोमवार के प्रार्थना के बाद संविधान ले संबंधित विभिन्न मुद्दा म करे जाही चर्चा। राज्य शासन कति ले स्कूल शिक्षा विभाग म आदेश करे गइस जारी। प्रदेश म आए दिन दूसर राज्य ले ला के शराब खपाए जाए के सिलसिला लगातार हे जारी। कवर्धा म हरियाणा ले तीन कार भर के 155 पेटी अंग्रेजी शराब लेके आवत बेरा पुलिस करिस जब्त। जब्त शराब के 5 लाख रुपया आंके गे हे कीमत। संग म चार आरोपी मन ल करे गे हे गिरफ्तार। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ ब्लॉक अंधियारखोर गांव म 5 दिवसीय रामायण पाठ रखे गए रहिस हे, जेकर समापन बर गांव के नागरिक अउ नवागढ़ क्षेत्र के विधायक गुरुदयाल सिंह पहुंचिस। अवैध कब्जाधारी के आघू रायपुर निगम होइस नतमस्तक, एक दिन बाद ही थम गइस कब्जा के खिलाफ कार्रवाई। अंबिकापुर विकासखंड अंतर्गत नवागढ़ प्राथमिक स्कूल म छत के प्लास्टर गिरे ले कई लइका मन ल आए हे चोट। जानकारी मिले म गांव के लोगन दौड़त भागत पहुंचिन स्कूल अउ लइका मन ल निकालिस कमरा ले बाहिर। गनीमत ये हे कि एखर ले कोनो लइका ल नइ आए हे गंभीर चोट। जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण थाना क्षेत्र म नौसिखिया गाड़ी चालक बेटा अपन मां के ले लिस जान, उहें पिता गंभीर रूप ले हे घायल। नौसिखिया बेटा ब्रेक के जगह दबा दिस एक्सीलेटर, जेखर ले गाड़ी अनियंत्रित होके मां अउ पिता ल ही अपन ले लिस चपेट म। छत्तीसगढ़ म पहिली बार होइस आठ राज्य के पुलिस अधिकारी मन के बैठक। डीजीपी ह कहिस, पुलिस मॉडर्नाइजेशन बर तय करे जात हे स्कीम प्लान। मानपुर ब्लॉक के ग्राम पंचायत तोलुम के आश्रित गांव नवागांव ले गुजरत कोतरी नदी के दिशा अउ दशा ल खनिज माफिया मन कर दिए हे परिवर्तित। प्रशासन के संरक्षण म कोतरी नदी म रेत माफिया मन के हे कब्जा। रैंप बनाए बर मजदूर रख के काटे जात हे हरा भरा पेड़ पौधा। बिलासपुर के तारबाहर पुलिस ह व्यापार विहार स्थित शराब दुकान ले लाखों रुपया गबन कर फरार हुए सुपरवाइजर ल 2 बछर बाद करे हे गिरफ्तार। 2018 म व्यापार विहार स्थित शराब दुकान के सुपरवाइजर डभरा निवासी चेतराम चंद्रा के खिलाफ दुकान के बिक्री रकम 5 लाख ले अधिक गबन के लिखाए गए रहिस रिपोर्ट। राजधानी के ट्रैफिक पुलिस द्वारा यातायात के नियम तोड़इया के खिलाफ उठाए जात हे कड़ा कदम, जेखर अंतर्गत ट्रैफिक पुलिस के द्वारा 59 वाहन चालक मन के लाइसेंस ला कर दिए गे हे सस्पेंड। ए संबंध म ट्रैफिक विभाग ह परिवहन विभाग ला प्रकरण भेजे हे। ए कार्यवाही तीन बार ले ज्यादा ट्रैफिक नियम तोड़इया ऊपर करे जात हे, जेखर पड़ताल बर ट्रैफिक पुलिस शहर के चौराहा म लगे हाईटेक कैमरा के मदद लेथे। ट्रैफिक पुलिस के द्वारा यातायात व्यवस्था ला सुधारे बर ए कदम उठाए जात हे। जांजगीर जिला के नवागढ़ ब्लॉक म तेज रफ्तार बस ह कार ल मारिस टक्कर। कार म सवार रहिस खंड चिकित्सा अधिकारी। खंड चिकित्सा अधिकारी के टूटिस हाथ। नवागढ़ थाना क्षेत्र के अमोरा गांव मेर के हे घटना। मौका ले बस छोड़ के ड्राइवर आरोपी होइस फरार। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल।